बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन इकराम, इस वक्त मैं मौजूद हूँ गवर्नमेंट गर्ल्स हाई स्कूल हजीरा में, जहाँ पे आज नए सेशन के आगाज़ के हवाले से यहाँ पे एक इजलास रखा गया था असिस्टेंट एजुकेशन ऑफिसर के ज़ेर निगरानी। और यहाँ पे हल्का नंबर 2 की जितनी भी मौलमात हैं वो यहाँ शरीक थी। मैं पूछना चाहूँगा आज के इजलास का जो बुनियादी मकसद था वो क्या था। मेरे साथ इस वक्त एक मौलमा मौजूद हैं, मोहतरमा सना करीम साहिबा। मैं बात करूँगा। अस्सलाम वालेकुम मैम। वालेकुम अस्सलाम। मैम, आज आपका एक इजलास था असिस्टेंट एजुकेशन ऑफिसर मोहतरम तकीब साहब की निगरानी में यहाँ मुनक्किद किया गया। नए साल के आगाज़ के हवाले से कुछ मशावरती इजलास था, तो क्या क्या सजेशन यहाँ ज़ेर गौर लाई गई बिलखसूस जो नया तालीमी साल शुरू होने जा रहा है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। थैंक यू सो मच। आप यहाँ पे आए, हमेशा से हमारी आप लाइव कवरेज करते हैं जिससे हमें बहुत ज़्यादा जो है वो बेनिफिट होता है। थोड़ा सा शॉर्ट वर्ड्स में मैं इस सारे इजलास को जो है वो समराइज़ करना चाहूँगी। हमारे न्यूली अपॉइंटेड जो AU हैं मिस्टर मोहम्मद तकीब साहब, उन्होंने आज ये हमें यहाँ पे इनवाइट किया था और इसका जो पर्पस था वो बेसिकली 3 पॉइंट्स पे था। सबसे पहला जो पॉइंट था वो चूँकि नया तालीमी सेशन स्टार्ट होने जा रहा है, तो इस सिलसिले में जो था वो उनका था कि आपने अपनी एडमिशन कैंपेन जो है वो कैसे करनी है, उसके बारे में उन्होंने मुफस्सल अंदाज में हमें गाइड भी किया, अच्छे टिप्स भी दिए और इंशाल्लाह हम उस पर अमल भी करेंगे। सेकेंडली जो था वो स्कीम ऑफ स्टडीज़ के बारे में डिटेल डिस्कशन उन्होंने की। एक यूनिट उन्होंने अपनी जो था वो टीचर्स में से कायम किया, जिसके साथ फर्दर वो जो है वो अपनी सारी सजेशंस उनके साथ डिस्कस करने के बाद एक फ़ाइनल स्कीम ऑफ स्टडी जो है वो पूरे साल की 5 मार्च को हमें जो है वो अनाउंस करेंगे और उसके अकॉर्डिंगली हम उस पर वर्किंग करेंगे। थर्ड और जो सबसे इम्पॉर्टेंट चीज़ और यूनिक चीज़ इस दफ़ा उन्होंने साल के आगाज़ में हमारे लिए एक टारगेट रखा, वो तालीमी कॉन्फ्रेंस थी, एजुकेशनल कॉन्फ्रेंस है, जिसके बारे में वो ख्वाहिशमंद हैं कि चूँकि ये उनके सारे टेन्योर का लास्ट ईयर है, तो वो चाहते हैं कि जाते जाते वो अपने प्राइमरी इदाराजात के लिए एक यूनिक और रिमार्केबल जो है वो एक स्टेप लेना चाहते हैं। तो तालीमी कॉन्फ्रेंस के बारे में डिटेल से उन्होंने हमें बताया कि क्या होती है, इसको कैसे कंडक्ट किया जाता है, इसकी इम्पोर्टेंस क्या है, और उस बारे में उन्होंने अपनी जो कमेटी है वो तश्कील दी है हम टीचर्स में से, और उस पर हमें वर्किंग के टारगेट्स दिए हैं जिस पे इंशाल्लाह हम बहुत जल्दी काम स्टार्ट करेंगे। और हमारा ये बहुत हेल्दी सेशन रहा और बहुत अच्छा लगता है कि जब आपके जो हाई ऑफिशियल्स होते हैं, आपके जो हाई ऑफिसर्स होते हैं, वो आपको एक टीम की तरह लेके डे फर्स्ट से चलते हैं, आपके सामने टारगेट्स रखते हैं, तो ये हमारे लिए बहुत बेनिफिशियल होता है और हम अपने काम पे फोकस्ड हो जाते हैं। थैंक यू, बहुत शुक्रिया। आप आ जाइए। मैम, आज का जो सेशन था ये तालीमी साल के आगाज़ के हवाले से असिस्टेंट एजुकेशन ऑफिसर की ज़ेर निगरानी, और बड़ा ज़बरदस्त सेशन रहा आज। बिलखसूस यहाँ जो मुझे एक बात जो मैंने पिक की वो ये थी कि सरकारी इदारों में एडमिशन के लिए लोगों से राब्ते करना और ज़्यादा से ज़्यादा सरकारी इदारों में बच्चों के एडमिशन के लिए कोशिश रहना। ये पहली मरतबा मैंने देखा कि सरकारी इदारों में भी अब उस तरह कोशिश की जा रही है जिस तरह प्राइवेट सेक्टर में लोग घरों तक जाते हैं और ज़्यादा से ज़्यादा एडमिशन के लिए। तो इस हवाले से आप किस हद तक मुतमईन हैं, और बिलखुसूस जो आज का इजलास था। वालेकुम अस्सलाम। मैं अमरीन साबिर फ्राम गर्ल्स प्राइमरी स्कूल बनोरा से राड़ी। तो अल्हम्दुलिल्लाह हम लोगों का ये जो आज का सेशन था, हमारे जो यूसुफ तकीब साहब हैं इन्होंने बहुत अच्छे अंदाज में इसको किया, तो हम बहुत मुतमईन हैं। और ख़ासकर ये जो एडमिशन के हवाले से सर ने जो कंपेन के लिए हमें वजाहत दी, तो मैं समझती हूँ कि ये बहुत अच्छा इकदाम है और मतलब ये एक अच्छाई की तरफ जो है हम लोग जा रहे हैं। कोई प्राइवेट सेक्टर या गवर्नमेंट सेक्टर मैं नहीं समझती, क्योंकि आपके अंदर काम करने का जज्बा होना चाहिए। तो हम इस जज्बे को लेके कि कोई भी बच्चा जो है वो अब जैसे कि मतलब सियासतदान कहते हैं कि भूखा ना रहे, तो हम ये कहते हैं कि कोई भी बच्चा तालीम के बगैर ना रहे। तो हम घरों में जाते हैं, लोगों का मतलब हालात जानते हैं और उनके बारे में हमें AO साहब ने ये भी बताया कि आप जाएं घरों में, देखें कहाँ पे कोई बच्चा ऐसा है जो नहीं पढ़ सकता, तो उसकी जो हम माली इमदाद के लिए भी हमें बताया जाता है कि जो लोग अफोर्ड नहीं कर सकते हैं, यूनिफॉर्म, बुक्स, इस मतलब हर हवाले से। मतलब प्राइवेट सेक्टर में तो ये है कि आप जाएंगे, उसको कहेंगे कि हमारा स्कूल है, ये मरात हम देंगे, आप हमें ये फीसिस देंगे, हमारा वो नहीं है। हम ये करते हैं कि जो बच्चे मतलब आप जिनकी आप हेल्प कर सकते हैं, तो हम उन बच्चों को भी लेके आते हैं जिनकी हेल्प की जाती है, और हम लोग मिलके उन बच्चों की मदद करते हैं, उनको बुक्स हम मुहैया करते हैं, उनको यूनिफॉर्म मुहैया करते हैं।
اور उनके इसके अलावा भी अगर बच्चों के कोई मसाइल होते हैं तो हम लोग हल करते हैं। मैम मारिया, आज आपका तालीमी साल का जो नया आगाज़ होने जा रहा है, नया सेशन, उस वाले से यहाँ एक इजलास रखा गया था और मुख्तलिफ सजेशन यहाँ दी गई। आप क्या समझती हैं कि सरकारी अदारों में जिस तरह नए साल के आगाज़ पे मुख्तलिफ एडमिशन होने चाहिए और बहुत सारी कुछ ऐसी प्रॉब्लम्स हैं जिनका सॉल्व होना बहुत ज़रूरी है और हुकूमत को इस तरफ तवज्जो देनी चाहिए, इसलिए कि अदारों के अंदर जब नया साल होता है तो एडमिशन न होने की एक बड़ी वजह इंफ्रास्ट्रक्चर है, वहाँ पे स्टाफ का न होना है। इसी तरह वहाँ पे जो स्कूलों की हालत ज़ार है वो आपको भी, मुझे भी और जो हमारे आला हुकाम है उनको भी पता है, लेकिन उस पर तवज्जो नहीं दी जा रही। इसकी क्या वजह? सबसे पहले तो बहुत शुक्रिया सर, आपने मुझे मौका दिया, और सर तकीब का शुक्रिया सर। सबसे पहले तो मैं आपको ये बताना चाहूँगी कि जैसे हमने पिछले साल सर एओ यासीन साहब के सुपरविजन में अपना बेस्ट देने की कोशिश की है, इंशाल्लाह ताला इसी तरह हम पॉजिटिव एस्पेक्ट्स को लेकर सर तकीब के साथ भी चलेंगे और हमारी बहुत सारी पॉजिटिव और अच्छी विशेज़ हैं उनके साथ कि वो एक्सेल करें अपने इस टेन्योर को और हम उनकी हेल्प करें क्योंकि हम उनकी टीम में। सर जहाँ तक आपने बात की डिफरेंट पर्सपेक्टिव की, तो जैसे आज के सेशन में हमने डिस्कशन की है कि कैसे हम लोग एडमिशन्स, पॉसिबल एडमिशन्स को इंश्योर करेंगे, कैसे हम स्कीम ऑफ स्टडीज़ पे काम करेंगे, कैसे हम आने वाले टाइम को एक मेमोरेबल टाइम बनाएंगे। तो डेफिनेटली आज की जो मीटिंग रही है उसमें डिफरेंट सजेशंस आई हैं और उसके बाद जिस नतीजे पे मैं पहुंची हूँ तो वो ये है कि सर हमने आने वाले टाइम में जितनी पॉसिबल और जितनी प्रोग्रेसिव अपनी एफर्ट डालनी है हमें डालनी चाहिए। बाकी एडमिशन्स आना वो टीचर की एफर्ट पे डिपेंड करता है। जब भी बंदा आता है वो आपके टीचर को देख के आता है, वो ना तो एम्बियंस देखता है ना तो वो सराउंडिंग देखता है, वो एक टीचर और उसके एटमॉस्फेयर को देता है। तो इंशाल्लाह सर की सुपरविजन में हम रहेंगे, उनसे हमने सीखा भी और सीखेंगे भी। स्कीम ऑफ स्टडीज़ की आपने बात की, उस पर ये तकीब साहब ने भी बड़ा जोर लगाया, लेकिन जब आपके अदारे में स्टाफ नहीं होगा तो फिर उस स्कीम ऑफ स्टडीज़ पे अमल कैसे होगा? सर इसी लिए तो हमने कहा ना कि आज हम अपनी स्कीम ऑफ स्टडीज़ को अपने पिछले साल को देखते हुए उसमें अमेंडमेंट करेंगे, क्योंकि काफ़ी सारे स्कूल्स ऐसे कि वन टीचर कॉन्सेप्ट है, 90+ स्ट्रेंथ और वन टीचर वहाँ पे कॉन्सेप्ट है। वहाँ कैसे हो? तो वहाँ पे इसलिए हमने कहा है कि हम अपनी स्कीम ऑफ स्टडीज़ को अमेंड करेंगे और उसमें ऐसी पॉसिबिलिटी लाएंगे, कुछ एरियाज लाएंगे कि उस टीचर को थोड़ा सा मार्जिन मिले। टीचर हम लोग सब्जेक्ट्स को थोड़ा उनके जो कोर कॉन्सेप्ट्स हैं उनको थोड़ा मर्ज करके आगे लाने की कोशिश करेंगे ताकि टीचर कम बर्डनाइज हो और बच्चों को अच्छा सा अच्छा डिलीवर कर सके। तो हम लोग थोड़ा आप कह सकते हैं कि थीमेटिक स्टडी की तरफ जाना चाहेंगे और चीज़ों को मर्ज करके, कोर कॉन्सेप्ट्स को मर्ज करके आगे लेके जाने की कोशिश करें। अच्छा मैम, आज यहाँ बात की गई एडमिशन्स की, तो आपके जितने भी सरकारी अदारा जाते हैं बिल्कुल हल्का नंबर 2 के, उनमें से कुछ अदारे ऐसे हैं जहाँ पे ना तो बिल्डिंग है और ना फर्नीचर। तो जब आप एडमिशन के लिए कोशिश करेंगे, कोशिश रहेंगे, वालिदैन के पास जाएंगे, लेकिन आपके पास जब बुनियादी इंफ्रास्ट्रक्चर ही नहीं है तो कैसे लोग आप पे डिपेंड करेंगे और आपको बच्चे देंगे सरकारी इदारों में एजुकेशन हासिल करने की? सर बहुत शुक्रिया आपका, आपने हमें मौका दिया और मैं इसीलिए थोड़े मैंने वेट भी किया है कि आपके साथ बात यहाँ आपके इस चैनल के तवसत से मैं बात करके जो मैं तकरीबन 15-16 साल मेरी सर्विस हो गई है गवर्नमेंट गर्ल्स प्राइमरी स्कूल रासिखिल नाडिया में हूँ मैं। और जब मैं वहाँ उस स्कूल में गई तो वहाँ पे ये था कि बिल्डिंग तो मौजूद थी लेकिन बच्चे नहीं थे, और मैंने अल्हम्दुलिल्लाह अपनी मेहनत कोशिश से, और ये मेरे एओ साहिबान भी मतलब बहुत अच्छी तरह से जानते हैं कि मैंने बहुत मेहनत की और तकरीबन दूसरे-तीसरे साल में ही मेरे पास तकरीबन 70 तक स्ट्रेंथ पहुंच गई। और सर इस वक्त ये आलम है मेरा कि अप्रैल 2023 से मैं उस अकेले उस स्कूल में काम कर रही हूँ और मेरे पास इस वक्त जो स्ट्रेंथ है वो 93 है। और ये बहुत एक बड़ा अलमिया है कि बिल्डिंग भी हमारे पास फर्स्ट क्लास मौजूद है और उसमें हर तरह की मैंने जो मेरे तरफ से मुमकिन हो सकता था मैंने वो मतलब काम किया भी है और कर भी रही हूँ। तो यह है कि अल्हम्दुलिल्लाह एडमिशन बहुत हो रहे हैं गवर्नमेंट स्कूलों पे, जो है ना लोगों का एतमाद अब बहाल हो चुका है। अब ये NTS की वजह से नई टीचर्स आई हैं, पुराने लोग भी काम करते हैं, ऐसी कोई बात नहीं है, लेकिन ये जहाँ तक ये बिल्डिंग्स की बात है तो अगर मैं समझती हूँ कि अगर एक टीचर के अंदर जज्बा हो पढ़ाने का तो बिल्डिंग और बाकी ये फर्नीचर वगैरह मैटर नहीं करता। बहुत शुक्रिया। हम लोगों ने लोगों को मोटिवेट करना है
محنت کرنی ہے. اور لیکن آج میں ایک یہاں پہ یہ بات ضرور کہوں گی کہ تقریباً 1 سال سے میں اس اسکول میں اکیلی ہوں, لیکن اگر کوئی مجھ سے 100% رزلٹ کی امید رکھے تو میں کیا کر سکتا ہوں؟ ممکن ہے, بالکل ناممکن. میم آمنہ سعید میرے ساتھ موجود ہیں. میں بات کرنا چاہوں گا میم آمنہ, جب سے سرکاری اداروں میں بالخصوص NTS کر کے آپ جیسی معلمات ٹیچرز آ رہی ہیں, وہاں سرکاری اداروں پہ لوگوں کا اعتماد بھی بڑا ہے, ایڈمیشن بھی ہو رہے ہیں, لیکن جو ہم دیکھ رہے ہیں لیک, وہ لیک یہ ہے کہ اداروں میں یا تو بلڈنگز نہیں ہیں, اگر بلڈنگز ہیں تو وہاں سٹاف نہیں ہے, اگر سٹاف ہے تو وہاں بچے نہیں ہیں. تو یہ حکومت کو اس طرف نہیں توجہ دینی چاہیے کہ جہاں حکومت چاہتی ہے کہ سرکاری اداروں میں طلباء ہوں, لیکن وہاں پہ بلڈنگ ہی نہیں ہے, اگر بلڈنگ ہے تو وہاں انفراسٹرکچر, وہاں فرنیچر نہیں ہے, تو کیسے اعتماد بحال ہوگا لوگوں کا؟ بسم اللہ الرحمن الرحیم. آمنہ سعید ایلیمنٹری محلمہ گورنمنٹ گرلز پرائمری اسکول لاہیہ کھوڑبن. تھینک یو سو مچ سر. آپ کا جو کویسچن ہے کہ گورنمنٹ اسکول میں جو لوگوں کا جو اعتماد ہے وہ بحال ہو رہا ہے, دیکھیں وہاں پہ جو ٹیچرز ہیں اس وقت, یا سلیبس کے حوالے سے بات کی جائے تو الحمدللہ وہاں ہر چیز بہترین موجود ہے. لیکن آپ صرف اتنا بتا دیں کہ اگر گورنمنٹ ہے ہمیں انفراسٹرکچر یا ایون بعض اوقات ہمارے پاس یہ ہوتا ہے کہ ایک جو ہے وہ چیئرز تک بچوں کے لیے نہیں ہوتی. پھر اس صورتحال میں جب ہمارے اوپر جو لوگ ٹرسٹ کر کے آتے ہیں وہ صرف اور صرف ہم ٹیچرز کی ٹرسٹ بیس پر وہ اپنے بچوں کو یہاں بھیجتے ہیں. ادروائز اگر دیکھا جائے باقی فیسلٹیز کے حوالے سے تو ہمارا برا حال ہے, ایون بچوں کو بیٹھنے کے لیے جگہ بھی نہیں. اور وہاں اس وقت ہم بہت ساری مشکلات ہمارے سامنے آ جاتی ہیں کہ اس صورتحال میں ہم کس طرح سے کسی پیرنٹس کو یہ بات کہیں کہ وہ بچوں کو ہمارے پاس بھیجیں. لیکن اگر پھر بھی الحمدللہ پچھلے 2 سال سے تقریباً ہماری جو پوزیشن ہے وہ کافی بہتر ہوئی ہے. اس کی وجہ اگر میں یہ بات کہوں کہ صرف اور صرف ٹیچرز کا جو ایک سٹائل ہے, اس کا پڑھانے کا جو انداز ہے, یعنی ٹیچر کے ٹرسٹ کی بیس پہ ہمارے پاس جو ہے وہ تعداد کافی زیادہ بڑی ہے. حکومت اس طرف توجہ نہیں دے رہی جس طرح اس کو دینی چاہیے. جی ہاں, دکھ اس بات کا بہت زیادہ ہے کہ گورنمنٹ بالکل بھی ہمیں گورنمنٹ کو پتہ ہی نہیں ہوتا کہ فلاں اسکول کی کیا حالت ہے, وہاں کیا ہے کیا نہیں ہے. ہم صرف اپنے حال پہ اور خود سے جو کر سکتے ہیں ہم وہ کرتے ہیں, لیکن اس کے باوجود بھی اللہ تعالیٰ کا لاکھ شکر ہے کہ ہمارے اسکولوں کی حالت جو ہے وہ بہتر ہو رہی ہے. لیکن اگر میں یہ بات کہوں کہ یہ کریڈٹ صرف اور صرف کسی بھی اسکول کے ٹیچرز کو جاتا ہے تو میرے خیال سے یہ غلط نہیں ہوگا. میم آج آپ کا جو سیشن تھا وہ تعلیمی سال کے آغاز کے حوالے سے تھا, بالخصوص اس میں 3 مین پوائنٹ تھے. اداروں کے اندر ایڈمیشن, اس کے ساتھ ساتھ جو اسٹڈی کو تقسیم کرنا, ڈیوائڈ آف اسٹڈی, سال میں آپ نے کس طرح بچوں کے سلیبس کو ڈیوائڈ کرنا ہے, اور ساتھ ہی ساتھ جو اہم نقطہ تھا وہ تعلیمی کانفرنس کے حوالے سے. تعلیمی کانفرنسز تو ہوتی ہیں, لوگ تقاریر کر کے چلے جاتے ہیں, ایجنڈے اس پہ بات تو ہوتی ہے, ڈسکس تو ہوتی ہے, لیکن آج تک عمل نہیں ہوا. اب یہ عمل کیسے ممکن ہوگا؟ باتیں تو بہت زیادہ ہوتی ہیں. اعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. میں سمیرہ مختار گورنمنٹ گرلز پرائمری اسکول بانتینی سے ہوں. جو مین پوائنٹس آپ نے اٹھائے اس میٹنگ کے حوالے سے, تو سب سے پہلی بات یہ ہے کہ ہمارا جو ایجنڈا ہے کہ ہم نے اسکیم آف اسٹڈیز کو ڈیوائڈ کرنا ہے, تو الحمدللہ پچھلے 2 سالوں سے ہم اسی پہ کام کر رہے ہیں. میں خود اسی ٹیم کا ایک حصہ رہی ہوں. ہم جو اسکیم آف اسٹڈیز ہے اس کو 3 حصوں میں ڈیوائڈ کرتے ہیں, اور ہر ادارے میں یہ ہینڈ آؤٹ کے طور پر دیا جاتا ہے جو کہ ہر ٹیچر فالو کرتی ہے. الحمدللہ اسی چیز کو مد نظر رکھ کے جب ہم اس پہ کام کر رہے ہیں تو ہمارے پاس ایڈمیشنز بھی بہت زیادہ آ رہے ہیں. میرے اپنے ادارے میں بھنتینی میں اس وقت میرے پاس 115 بچے ہیں. اور جو آپ نے تیسری بات کی ہے تعلیمی کانفرنس کے حوالے سے, تو انشاءاللہ ہم اپنی مینجمنٹ جو ہماری گورنمنٹ ہے ان تک ہم اپنی بات پہنچائیں گے کہ ہمارے کیا کیا مسائل ہیں, ہمیں کیا کیا چیزیں ضرورت ہیں. جیسا کہ 2019 میں گورنمنٹ نے ایک نوٹیفیکیشن دیا تھا کہ جب 75 سے ابو ہمارے پاس اسٹرینتھ ہو جائے گی کسی بھی اسکول میں تو ہم ایک تیسری ٹیچر وہاں پہ دی جائے گی, جو کہ اس وقت تک ابھی تک اس پہ عمل نہیں ہوا ہے. تو انشاءاللہ ہماری گورنمنٹ سے امید ہے کہ اگر وہ نوٹیفیکیشن انہوں نے دیا ہے تو اس پہ عمل بھی کروائیں گے. تو جہاں تک ایڈمیشنز کے حوالے سے بات ہے تو ہمیں کسی کو کہنے کی کوئی ضرورت پڑتی ہی نہیں ہے کہ ہمارے پاس آپ بچہ بھیجیں.
ہم کام ہی اتنے اچھے طریقے سے کر رہے ہیں. ہر گورنمنٹ ٹیچر, شاید کسی کو کوئی مسائل ہوں, بلڈنگ نہیں ہے, اس کے علاوہ فرنیچر نہیں ہے, بہت سے مسائل ہیں جن کی وجہ سے وہاں پہ بچے لوگ نہیں بھیج رہے, وہ پرائیویٹ اداروں کو ترجیح دیتے ہیں. لیکن جب آپ کام اچھا کریں گے بہترین پرائیویٹ سیکٹر کی طرح, تو آپ کے پاس بچہ خود بخود آئے, آپ کو کسی کو کہنے کی ضرورت پڑے گی ہی نہیں. ناظرین کرام, میرے ساتھ موجود ہیں اسسٹنٹ ایجوکیشن آفیسر حلقہ نمبر 2 حجیرہ سے محترم تقیب صاحب. میں بات کروں گا تقیب صاحب, آج جو تعلیمی سال کا جو سیشن کا آغاز ہونے جا رہا ہے, اسی حوالے سے آج تمام جو سرکاری ادارہ جات ہیں, بالخصوص حلقہ نمبر 2 کے, ان کی جو معلمات ہیں ان کے ساتھ آپ کا ایک اجلاس تھا, ایک میٹنگ رکھی گئی تھی. اس میٹنگ کا جو بنیادی مقصد تھا وہ کیا تھا, اور آج کے اس اجلاس میں کون کون سی وہ چیزیں تھیں جن کو ڈسکس کیا گیا؟ بسم اللہ الرحمن الرحیم. اللہم صلی علی سیدنا مولانا محمد وعلی آلہ سیدنا محمد وصحابہ سیدنا محمد وسلم. جیسا کہ لطیف صاحب آپ کی موجودگی میں ہم نے یہ پروگرام شروع کروایا, اور میرا مقصد یہ تھا کہ یہ جو سال ہے نیا, یا ابھی شروع ہو رہا ہے تعلیمی سال, تو اس کے لحاظ سے ہم چند چیزوں پر بات کر سکیں. تو 3 عام جو پوائنٹس ہیں جن پہ ہم نے بات کی ہے. نمبر 1, جو نئے داخلے ہیں, کہ ہمارا جو نیا سال شروع ہو رہا ہے اس میں داخلے زیادہ سے زیادہ ہو سکیں, اور جو سرکاری اسکول ہیں ان میں تعداد زیادہ سے زیادہ ہو. اس کے لیے میں نے اپنی معلمات صاحبات ان سے مشاورت کی, آپ کی موجودگی بھی میں ہوئی, اور اس لحاظ سے ہوئی کہ لوگ اس طریقے سے کام کریں کہ لوگ زیادہ سے زیادہ بچوں کو ہمارے ادارے کا سرکاری اداروں پہ اعتماد جو ہے وہ بڑھے, اور انشاءاللہ بڑھ بھی رہا ہے. میں کچھ عرصہ میں نے پہلے بھی کام کیا ہے, اب یہ میرا دوسرا دور ہے, تو انشاءاللہ یہ کام آگے چلے. دوسرا یہ تھا کہ ہماری جو اسکیم آف اسٹڈی ہے اس کے لحاظ سے ہم جو ہے اس پر عمل کریں, اور بہتر طریقے سے جو ہمارے سیشن ہوتے ہیں, امتحانات ہوتے ہیں, ان کا طریقہ کار ہے, اس پر جو ہماری جو ہے وہ میٹنگ ہوئی ہے. یہ تیسرا جو ایک اہم نقطہ ہے جس پہ ہماری جو آج کی میٹنگ ہوئی ہے وہ ہے تعلیمی کانفرنس. اور یہ تعلیمی کانفرنس میرے اس حلقہ نمبر 2 حجیرہ کے پرائمری گرلز سکولز جو ہیں ان کی معلومات صاحبات کروانا چاہتی ہیں. اور یہ ایک بڑا اعزاز ہے کہ اتنی بڑی سطح کی جو ایک کانفرنس ہے وہ میری معلومات صاحبات پرائمری ادارہ جات حلقہ نمبر 2 حجیرہ جو کروائیں گی. اور میں شروع سے میرا ایک رجحان تھا, پچھلی دفعہ کرونا آ گیا تھا, یہ کام ہم نہیں کر سکے تھے, درمیان میں چونکہ میں یہاں نہیں تھا, میرے دوسرے ساتھی تھے, اچھا کام کرتے رہے. میں انشاءاللہ اب